से अंगना लिपाइलस, मालिन घरवा से हरवा मंगाइलस, गाय के गोबरा से अंगना लिपाइलस, मालिन घरवा से हरवा मंगाइलस। पूरा गौवा बला गल मंडप सजावे में कहाँ रुकोल रथवा छावे में, आओ तारी बीरा वाली गावे में, कहाँ रुकोल रथवा छावे में, आओ तारी हंस वाली गावे में, आओ तारी हंस वाली गावे में, कहाँ रुकोल रथवा छावे में, आओ तारी हंस वाली गावे में। ज्ञान के देवी होई ज्ञान बढ़ावेली, कतना के भोगियाई माई सवारली, ज्ञान के देवी होई ज्ञान बढ़ावेली, कतना के भोगियाई माई सवारली। बड़िया झुलाइल कहवा बालका मनावे में, कहाँ रुकोल रथवा छावे में, आओ तारी बीरा वाली गावे में, कहाँ रुकोल रथवा छावे में, आओ तारी हंस वाली गावे में, आओ तारी हंस वाली गावे में, कहाँ रुकोल रथवा छावे में, आओ तारी हंस वाली गावे में। अनिल दर्दी के बढ़ल बा बेचैनी, गावतारी भजन माई के सीमा सैनी, अनिल दर्दी के बढ़ल बा बेचैनी, गावतारी भजन माई के सीमा सैनी। कुंवर अविनाश बैठल बारे बजावे में, कहाँ रुकोल रथवा छावे में, आओ तारी बीरा वाली गावे में, कहाँ रुकोल रथवा छावे में, आओ तारी हंस वाली गावे में। आ जाई माई। SCP रिकॉर्डिंग स्टूडियो, फेनहारा बाजार।